कमजोर पर निहार के वास्ता बरियार होला। 112 में जे भी स्टाफ बनी अरविंद भैया के आग्रह बा कि सब आदमी तनी मंच पर आ जाए, सब आदमी के सम्मानित कइल जाए। देखो ई कहले कि कमजोर पढ़निहार के वास्ता कम बरियार होला। हम आज ले जीवन में एगो कॉपी के सिवा कुछ स्कूल में लेके ना गइल बनी। अब बाकी जो सीखनी है से इनके से सीखनी है। देखो हमरा कैसे सिखैले बड़े 112 नंबर जे हमनी के प्रशासन के तमाम जितना लोग आइल बनी सब लोग मंच पे आ जाए। देखो ऐसा गुरु बा अब का कहीं जाए गुरु बड़े चल तो छोड़ देता नहीं, गुरु बड़े ना मानी ला। अरे कि हम जाना तानी भूलल ना आसान बा कि पर ऐसे तुहसे मिलब जैसे ना कोनो पहचान बा। बाप रे बाप, आपके चलते हम लोग भागे हुए थे कि मंच पे नहीं जाना है। जब तक रिमझिम नहीं आएगी मंच पे नहीं जाना है। ये आ गई है तब हम लोग भी हिम्मत किए। शायद साल में एक आध बार हाथ में आवेली कि हम जाना तानी भूलल ना आसान बा। ऐसे तुहसे मिलब जैसे ना कोनो पहचान बा। ऐसे तुहसे मिलब जैसे ना कोनो पहचान बा। कतनो धोखे ना देबू जीवन में उतार मेरे सर। हेलो भैया बढ़िया के सर है। हाँ सर के नमवा नहीं के जाने तो क्या बोला हो गया क्या तोहरा से रवि अरे कि हरदम अरे करे जे विपत्तियों में मदतिया हो संगतिया वैसन हो के तोहरा से संगतिया हो